मुझसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, कितना क्यूट हूँ मैं खुद मुझे मालूम नहीं है। तो चुप तो तू रह। लाखों है मगर मुझसा यहाँ कौन हसीं है, क्या चीज हूँ मैं खुद मुझे मालूम नहीं है। टिंग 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 टिंग, टिंग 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 टिंग। ए रात के मुरई भाजी ह पचे नहीं कस लागथे गा। कइसे? होली के दिन जादा खा दे रहे का बे? ना, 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 हबे थोकन तो खाए रहेंव ना। अब तैं जानथस तो मोर पेट ला, मैं थोकस के खवैया, कहाँ मार जादा खाबे। त कइसे सुरसुरी फटक्का ह तोर फूटते जावत हे, ढाई ढूस लेड़ा फूस करत हे। अरे पगला, वो तो कलाकार के मन के आवाज ए, जो अइसे ही धीरे धीरे फुसुक फुसुक निकलथे। अउ ये बहुत बड़े कला ए पगला, हर कहूँ ले ये कला नहीं आए। तो चुप तो तू रह। त इसने आवाज निकलही बे, अउ ये महकत हे, बस्सावत हे, ते ह काए? अरे पगला, वो आजकल के लेटेस्ट मुरई भाजी फ्लेवर सेंट गा, जे आदमी ह एक बार ये सेंट ला लगाथे, दिल खुश हो जाथे। एक बार तहूँ लगा के देख। वाह रे तोर सेंट, रात के मुरई भाजी खाए हस ते पचे नइ हे, अउ ओला तैं हमन ला सेंट बतावत हस। अरे का होगे तुमन ला? ये चौक म बइठ के तुमन काबर झगड़ा करत हव? देख ना भाई, एकर मुरई भाजी ह बस्सावत हे, अउ आजकल के लेटेस्ट नवा सेंट लगाए हंव कहत हे टूरा ह। तहूँ ह साफ साफ कहि दे ना रे भाई, रात के खाए ह ते पचे नइ हे, ओकरे बाद पेट ले गैस निकलत हे। ना, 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 हाँ भाई, ओसना कुछु बात नहीं यार। अबे, जब पचो नहीं सकस, त जादा काबर खाथस बे? लालच म खा डरेंव बड़े भैया, अब के बाद नहीं खांव गा। देख, मैं तोर बड़े भैया आंव ना, जिंदगी म तैं सबके लालच करबे, लेकिन मुरई भाजी के लालच मत करबे, काबर कि वो जादा मात्रा वाला सब्जी हे। जान डारेंव बड़े भैया, आज के बाद मैं मुरई भाजी के लालच कभू नहीं करंव, अउ कहूँ ला परेशान नहीं करंव, मोला माफी दे दे। भाई के सूत जा ना बे, बिहनिया ले रतिहा होगे, लेकिन अभी ले तोर गैस खतम नहीं होए। लागथे मोर पेट बनेच खराब हे भैया। ले भैया, तैं सूत, मैं जल्दी आत हंव थोकस, है। जा साले, रात बेकाल के कहाँ कहाँ जावत हस? कइसे बे, अतके रात के तैं कहाँ गे रहे? बाहिर गे रहे भैया, अउ कहाँ जाहूँ गा? अबे तैं बाहिर गे रहे, त न तो तोर हाथ म डब्बा हे न बाल्टी, अउ घर म एको बूंद पानी घलोक नइ हे, अउ बाहर के नहर ह घलोक सूखा हे, त तैं कइसे निपटाबे? बिना पानी के बाहिर भांठा ला निपट जाना घलोक एक टैलेंट होथे भैया। अउ ये टैलेंट ला हर कोई ला बताए नहीं जाए, समझे? त बाहिर भांठा बइठे म का टैलेंट बे? वो तो सीधा भर्ती हे, ओमा कौन सा टैलेंट के जरूरत हवय? सोझ बाय बता, का करे हस तेला, नहीं तो फेर सुते बर नहीं देवंव पलंग म तोला, समझे? अरे भैया, अपन छोटे भाई ला तैं नानकुन लइका समझे हस काय गा? अरे बेशरम पत्ता जिंदाबाद, समझे? मतलब कि त बेशरम पत्ता म पूछते का बे? हाँ भैया, बेशरम पत्ता जिंदाबाद, एके बात तो कहत रहे मैं। सहरिया मन तो असने करथे गा, ओमन टिश्यू पेपर म पोंछथे नहीं, त हमर गांव देहात बा, हमन के बेशरम पत्ता ह टिश्यू पेपर तो आय, ओकरे बा उही म पोंछ देहे। भाग बे गंधरा, नहीं तो तोर संग कोन सुतही? भाग चल दी, भाग, भाग, भाग। जय जोहार संगवारी हो, हैप्पी होली। जय जोहार संगवारी हो, आप मन ला हमन के वीडियो कइसे लगिस, कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहव, अउ हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करके अपन मया दुलार बनाए रखिहू।